चढ़ाई हो। 9 दिन करब माई के पूजनवा मूर्ति बैठाई हो। सैया जोड़े जोड़े नारियल चुनरी माई के चढ़ाई हो। रजाऊ जोड़े जोड़े नारियल चुनरी माई के चढ़ाई हो। माई के चढ़ाई हो। माई के चढ़ाई हो। शीतला धाम चौकिया चलाए सवारिया माई के कृपा से लागी तोहरो नौकरिया नौकरिया नौकरिया। शीतला धाम चौकिया चलाए सवारिया माई के कृपा से लागी तोहरो नौकरिया। कलसा धूप दीप माई के चरनिया में रोज जलाई बहो। कलसा धूप दीप माई के चरनिया में रोज जलाई बहो। सैया जोड़े जोड़े नारियल चुनरी माई के चढ़ाई बहो। रजाऊ जोड़े जोड़े नारियल चुनरी माई के चढ़ाई बहो। माई के चढ़ाई बहो। माई के चढ़ाई बहो। माई के चढ़ाई बहो। माई से मांगबो हम गोदी में ललानवा पूरा होई जाई सैया हमारो सपनवा सपनवा सपनवा। माई से मांगबो हम गोदी में ललानवा पूरा होई जाई सैया हमारो सपनवा। रवि बिरजस मिथलेश भैया से भजन गवाई बहो। रवि बिरजस मिथलेश भैया से भजन गवाई बहो। सैया जोड़े जोड़े नारियल चुनरी